अब न चुस चुस के एकदम से आ खाई हो बनावत बनावत बुझे आदमी पराने छूट जाए। कितना निक लागत खाए में। कतना ला जाई को घंटा ला जाई 24 घंटा हो गइल हमारा आइला ला जाते रही। नीमक के बुझाता तन की तेज डला गोल बना तो बाकी सब तो बढ़िया बनल बा। एगो हई झूला ना झूलनी पे हेल लेल बानी कौन आउतो न सने तो बबुआ खाना खइब आय बोलू खाना खइब चाची के हाथ से नहीं कि चाची के हाथ ले खाना खा ली है आज भर पेटे खई है ठीक नु एकदम लचपोकड़ एकदम हो गइल है अपना बापे पर गइल है लइका का जी बुची। अरे का बैठल बाड़ू हो छोटकी भौजी बोलावत ना बाड़ी खाना खाए के सब के ओ ये दादा देखिए हम ध्यान नहीं देनी है लइकावा से बतियावे लगनी है कहतनी कि चाची के हाथ ले बनिए खाई है अब बढ़ जल्दी अब पढ़ ई नन बुट्टे को रही हां नन बुट्टे को रहा ताड़न खजला हट हो गेल बे तोरा। अरे ना जी पलाई लागल बा पलाई नहीं लागल अभी पलाई नहीं के लागल समझ ये के हली बोलेला ठीक नु कलम नहीं तो लोग किताब ले बोलो देखो कलम नहीं खे आय नहीं ना लाल लाइन नहीं खे लाल अच्छा लाल बुलू का भुलवा देले ह त का करम अरे त तोरा पैसा मिलत ताटे कलम कॉपी किने खाती त तू जाके दलमोट खाए तड़े आय का खाते त का कइला ह ये रख ले भाई रखले बड़ चोरा के न ते रखता पैसा बा हां पैसा चोरा के रखता टे कन चला भौजी बापे जैसा निकली चला भौजी बोलाव ताड़ी नान और कन्या बोले खिया दी अंदर ठीक न हो जो भौजी हमर कट पेंसिल तोड़ ले बा हमर कट पेंसिल ज्यादा के बेटा कट पेंसिल चोरैले हटे कहां बाबू तोड़ ले हो तूर देले ह हां रे हम को ले ले हां न दही कहां तूर लेबा कहां ले ले बाटे हमार लइका के करम जी आई के पैसा ले ले बड़े सब बाप दल हम तोर देखा कैसे करता थे ई पिटवावे खाती एकरा के नु सब तरीका ए बुची राउर लइका रौरे पर गइल बनी ठीक नु हमार लइका हमरे पर गइल बाटे चला खाना खाए त चला चला उठा चला कन चलो भौजी हमने के सबसे करा खा लेबे कब जनते ना बाड़ू उ ना नु खनिया जन धोया ना हां तब का चली ठीक है नु बाटे जी आ चली नहीं कनेवा के हाथ ले खा ले तनी जा कन्या हां दीदी देखो सब केहू के बढ़िया से खियाई है ठीक नु भर भर पेट चाप चाप के खियाई है कि केहू बाद में शिकायत मत करो कि हमरा के पहली बार आइल कनेवा नु तो आधे पेट हमरा के खाना देलो ए दीदी जी सब कोई आगो नहीं जा हां सब कोई हम जाता नहीं अब तुरंत बैठा देता नहीं बिछा के दरिया ठीक बाटे ठीक बा हां आ बढ़िया से खाना खई है खियाई है जी का खई है कहते खियाई है आ सब कोई के पूछ के और दी ना कि चुपचाप रहिया कमे बोलिए लबर मत बोलिए ठीक नु ठीक बा दीदी ठीक बा ठीक हो काहे हंसो त अच्छा खुशी बा ससुरा में ना सोचा तनी कैसन बनैले बानी पहिला बार यही से हंसो तनी अरे पहिला बार बढ़िया बना रहेला ओ जी चार गो बात प्यार वाला बक देबू त सब कोई कहि कि ना कनिया बढ़िया बिया खानो बढ़िया बनैले बिया ठीक बा जल्दी काट के ओढ़ के ले आव तसली उठा के बैठाव ए दीदी पतल मंगैले रही कहत रही की बाटे सब कोई कैसे देताई ठीक बा लेके आई नु चलो ले जाके हाली हाली खियाई ना त हे भगवान निमन बनो द जल्दी जल्दी चलाबो अकार वहा बड़ा तनी जी बाबा जी ल कोनो बात नहीं खबराइल के हो दीदी डाला देवर के पहले भर पेटा खियाव हां गोतिनी ना खइयन जे तब चल बन जाई ए दीदी अरे हम त रातियो खाली अजी दीदी ई कैसे ना पत्ते लेके आइल बनी अरे एकदम टूट गई ये का करू हो भौजी फाड़ देलु का पता लबा खूब के ना ए कने ए बुझ जी ओई में से देखो गुरु चुई रास्ता गलत मत देख के खाना देनी छे ओकरा हिसाब से तरौरे ना खात हो कम हां तब ना भौजी ए कने पतर के मौगी हड़िया सोखे जोने हिसाब बाटे बस आई दादा सही मोत ना मत दे दो भौजी बोलत नहीं खूब कहो कने पहले हम अपन हिस्सा लेबे पे बानी ले ली घटे वाला चीज बाटे हेन से ना वही तो भौजी बात ठीक है तार कम हम घट ना सकेला तार मिल गई ई का करता रहो भैया हम एज के बानी तरह बुझाले ना मारा एक थप्पड़ ए आगे के चलल तो देखो तो भौजी देखला कैसे बोलता रहो
अब के दा हो जा दा मछली बची कि ना कह दे आखिर में बेवाई क्या फटल बा पता ल ऊ बेचारी सोली के पतला फाड़ देले भाई दीदी त का करे ना ठीक बा करवा धर धर कने हेने रही हां दा आई दादा हमर लइको कने भागल देख नतिया के कहानी है कि खा के जइहे रे खा के जइहे चाची तार खाना बनावत तड़ी अब देख भाग गई भागल नहीं खेनिए होई कहीं घूमत होई जाए दो लइका फिर खाली असन बैठ के अजीब बुची बबुआ जी कहां बनी हैं अरे रब लइका कहां बनी अरे का जाने उ के चल गई देख एकदम दीदी हो दी तल बनी का तो हिमो के एकदम दा एकदम मछली के पीस भाका एकदम डाला तो सबके उमे डाला हां डाला डाला एथि द जूस द जल्दी जल्दी का बुझात जे ये कन्या को पोछी ना देली हम बड़ा मन बड़ भोजी बोलनी ना छे बोलनी ना ना बोलनी कौन काम बोल लगे का बोली कुछ ना हम खाई पेटी तब जाके हमार पहल के होई बेटी दीदी के मुड़ा दे दी बेटी से वो सुनी हां मुड़ा दे दी हमरा पोछी ना देलू त का दीदी के मुड़ा दे दी पोछ लेम दोरे मुझे दीजी दीदी चाहिए हमरा नीक लागेला मिर्चाई भौजी द ताकत अड़ू तोहर में बहुत गुण बा जानलू रहुआ दम समाज गुंडा बाई भीतर जा हमनु ए बार जानलू हां जातरा तार हेने सोने कोइल धइल रहेला कुल हमरे रहेला ना समझ कन्या कातना निमन बनैले बाबू साफ हा कोनो बात ना पूछ दे दी हमरा पूछ दे तू आई दादा भौजी कन्या बहुत अच्छा बनैले बाबू गम के इतना सुंदर बाटे द हमरा के लेबा हेने लेबा पता लबा तो टूटे न आ बह गइल कोनो बात नहीं छे काहे बाहर तक हो अपन ज्यादा पानी गलती से डला गइल है आ जाओ हां दीदी पियाज देखता द बात बा पियाज रहे हो बिना प्याज के भौजी नानू खाली अरे नीक ना लागेला मुर्गा मछली पियाज देखा तो झोरवा में बा देखा झोरे न झोरवा में देखा पीछे बा बहुत हार्ड गरम होगी तो तले खियाओ तेरा और कमिया तक हार्ड गरम का करम गरम खाए के चाहिए ठंडा पाला के दिन बा आ होई कहां से किने रहो भाई है भैया ले रही राजरप्पा से वो राजगीर राजरप्पा बोधगया नालंदा खूब घर घूमत है एक कोइले बने हम रहुआ जाई वो तो ताकत है जा तू अपन कन्या के भैया किन के लेके आवा किन के लेके आवे कहला कन्या के ले जाके हनीमून मनावेला हां घुमा दले जाके हां अरे तो पान किसी याद ना नु रहन काहे खाती कोनो कोइले रहन का 2-3 दिन में आ जी हां कल ठीक बाटे हां जोन कहत हूं जोने करे के बा ठीक बा बड़ी गरम है भातबा तब हो कन्या जी दीदी नैहर के याद नहीं खेनु आवते नैयर के याद आई ना ले ली जा दे दी दीदी वो दीदी बड़की दीदी के और बताई ना नमक तेज नहीं खेन उठला कोई हाथना सुंदर मछली तू कैसे बना देलू अपना है हां ओ बनाने के पड़ी दीदी ले लेम प्याज ना ना ले अरे गिरो खा लो दर कन्या ना ये कने हमरा का पीस मत कुछ भी कहा बनानु बाटे एक पीस और गरम डाले न मियां आज उगे काला प्याज कुछ चाहिए तो बोलम जा दीदी जाएगा कन्या तहार माई बाप बड़ी तहरा के बढ़िया संस्कार सिखैले बावन बड़ी बढ़िया खाना बनैले तू ना बा खबू तो सब खा ली जा तो अरे ले कोने बोल जा तोहर तो खा ला छिपे में करके खा ला पतला में ना खबुता ना रहुआ खा ली जा दीदी तबे हम भौजी खा हमरा से कहत रहे नु कि पतल में हमरा ना खाए हमरा से गिर जाला बोल छिपा में खा ला लाजा मत हमनी से आज हम तकाल हमनी के साथ खाने के बा खा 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 ना रहुआ सब खा ली जा पहले जाए तो कन्या सोचे कि जाए तो घटल बढ़ल दे हम ना हो कन्या हां
कने समझदार न हड़ी ई तो बात बा तब ई बात माने वाली बिया भौजी ई बात माने वाली बिया गांव बात कहता काने में जाला ए कने गांव टोला मोहल्ला के हमनी के कने में नजर मत लागो जैसे प्यार बल से हमनी के ऐसे चली त हमनी के कहां से कहां तक आदमी चल जाई हां ए भौजी रवा कुछ चाहिए जी अभी ना तो परोस के दे दे तो मन में भर हुई साफ बात बुझाता नु हाँ हां रवा सबके दीदी ना भौजी अब कोई कुछ ना लीजिए जा खा दो जब काम में होय त हमनी के अपन ले लेबे ना पहले खा ली जा है सब हटा दे बाहर दे तब खाए अरे हम हटा देम बाहर दे में कने समझदार है बहुत ज्यादा नु कने हाँ तारा घर में भौजाई बाड़ी सब तू सीख ले बाड़ू ना हम करत ना रही लेकिन उ लोग ना खाना उना बनावत जब देखत रही बस सीख गई ये कहल जाला एगो हमनी के ई पानी एगो एथी हनी न बताओ सीनियर के कतना समझावते रहल जाला लेकिन एको हमनी के बात केयर ना करत रहल ज्यादा और ना नवाइले भौजी हमर सास केतनो खराब रही हमरा के सिखैली पढ़ली ना उहे ना हमरा के बनावे के सिखैली भौजी हां ई त बात सही बा मेरा के कितना सुंदर विचार बा